दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा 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 श्री पादवल्लभ दिगंबरा नमो गुरु जगद्गुरु नमो गुरु निन्ने नम्मिदि गुरुवर्या नी सन्निधि चेरिति गुरुवर्या सन्निधि चेरग गुरुवर्या नन्ने मारकुदु गुरुवर्या दत्त गुरु दत्तात्रेयवधूत गुरु हरिशरणं शरणं शरणं श्री गुरु शरणं हरिचरणं भवहरणं कलिकल्मषहरणं सद्गुरु शरणं दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याभिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि दत्तात्रेयं नमामि।